टूरी बिलई, ते देखेच कभू अपन सकल ला आईना म, त डांस नहकात हवच, जानथस डांस के बारे म कछु? अउ तोर बिलई असन थोथना ल देख के ना, मोला एक ठिक गाना याद आत हवय। गा के सुनाओं का भाई भोकवा? हाँ, हाँ, सुना ना, तोर झिंगरा कस आवाज म, एमा का पूछे वाला बात हवय? हाँ, मैं चालू करत हूँ, लेवा त सुना तुमन। ए टूरी बिलैया तोला चाबे हे दतैया रे। भीतरे भीतर झन खजुवाना, ए टूरी बिलैया। अबे साले डूमर, सीधा बैठ, नहीं तो परही थपड़ा म ना, त मुतबे कपड़ा म। Good morning sir. Good morning बच्चों। सर, देख तो भोकवा कैसे वीडियो बनाए हवय। देखा तो, कैसे वीडियो बनाए हवय भोकवा ह, महू देख लेत हंव। देखबे सर, मैं ना फ्लैशबैक करके देखात हवं। मरता मोटी पे, भूखा मरता रोटी पे, मेरे मास्टर जी की तीन बेटी, मैं मरता सबसे छोटी। अबे साले भोकवा, अइसने वीडियो बनाबे रे तैं हरे? सर, हमन अंदर आ सकत हन का गा? साले होवा, स्कूल खुले के टाइम 10 बजे हरे अउ तुमन 11 बजे आवत हवा, कैसे इतना टाइम होगे? कैसे टाइम होगे, बतावा तो। ओ ना सर, हमर घर कालो जीजा आए रहिस हवय, अउ उ कोती ले 3 किलो मुर्गा धर के आए रहिस ना, त लालचे लालच म अति खा देंव, त भिनिया कन मोर पोकर्री धर लिस ना, त स्कूल आए म टाइम होगे। वाह रे साले, मरत ले खाबे त नइ होही बे। करिया, तोला कैसे टाइम होगे बता तो। ओ का हे ना सर, हमर घर के मुहटा में ना पानी गिरत रहिस हवय। वाह रे साले करिया, त तोरे घर में पानी गिरत रहिस बे, ए मन तो आन गाँव ला आए हवय। मोर दाई हे ना सर, पानी गिरत के मोला ना साता धर के अमराए आए रहिस हवय, त ओला मैं ह फेर अमराए चल देंव, त आत ले ना टाइम होगे। चलो बे साले बन बिलवा होवा, चुपचाप जाके बैठा अपन अपन जगह म। सर, ए टूरा मन बन बिलवा ए, त पाछू डहर टूरी बैठे हे, दू झक ते मन बन बिलवी ए का? चल बे साले होवा, चुपचाप रहा। कैसे लइका होवा, तुमन ला मैं कहे रहेंव ना, 15 अगस्त तक तैयारी करके आहा कहिके, करके आए हवा ना तैयारी? हाँ गुरुजी। हाँ त कोन कोन काय काय लाहा तेला बतावा तो। हाँ ना गुरुजी, चश्मा अउ जूता लाहा। हल ना, उ जूता म तोल फेंक के मारहा त तोर थोथना फूट जाही। अउ मैं ह ना गुरुजी, खटिया लाहा। त साले 420, खटिया लेके ते काय करबे बे? माँ कसम, तोल कैसे बताओं गुरुजी, मैं ह रात कन अपन बबा संग म सुतथंव ना, त ओखर गोला बारूद के देखे परेशान रहिथंव। अबे साले होवा, मैं ह सब ला ले वाला बात नहीं करत हवं। 15 अगस्त म डांस वांस, कविता वविता लाहा, तेखर बात करत हवं। मैं ह ना सर, गाना लाहा, गाना। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मोला तोर से यही उम्मीद रहिस बेटा भोकवा। ले चल तो, गा के बता का गाना लेबे तेला। छोलत हे, छोलत हे, छोलत हे गा बबा खटिया के खुरा ला छोलत हे ना। धरत हे, धरत हे, धरत हे ना, डोकरी खटिया के खुरा ला धरत हे ना। फलक गे, फलक गे, फलक गे। अबे साले डूमर, का ह फलक गे बे? फलक गे, फलक गे कहत हवच। अरे गुरुजी, सुने नहीं आज, अभी गाना चलत रहिस हवय, धरत हे, धरत हे कहिके। पिला महू कहि दंव, फलक गे, फलक गे कहिके। सर, मैं ह ना डांस लाहा, डांस। अरे टूरी बिलई, ते देखेच कभू अपन सकल ला आईना म, त डांस लाहा कहत हवच, जानथस डांस के बारे म कछु? अउ तोर बिलई असन थोथना ल देख के ना, मोला एक ठिक गाना याद आत हवय। गा के सुनाओं का भाई भोकवा? हाँ, हाँ, सुना ना, तोर झिंगरा कस आवाज म, एमा का पूछे वाला बात हवय? हाँ, मैं चालू करत हंव, लेवा त सुना तुमन। ए टूरी बिलैया तोला चाबे हे दतैया रे। बिलैया तोला चाबे हे दतैया हो, भीतरे भीतर झन खजुवाना। अबे साले डूमर, सीधा बैठ, नहीं तो परही थपड़ा म ना, त मुतबे कपड़ा म। हाँ त नोनी, तेह ना कइसने डांस करबे तेला ले तो बता। हाँ गुरुजी, देखबे ना, कइसे डांस करहूं तेला बतावत हंव मैं ह। देखे हस ना सर, मोर डांस ला, अइसने नाचहूं, कइसने लगिस हवय? ए बेटी, तेह ना आगे के तोर डांस ला ना 15 अगस्त तक दिन देखाबे ना, तब बताहां, अभी ते चुपचाप बैठे रही। अउ कोनो ला कुछ लेना होही त बता देवा। सर, मैं ह ना भाषण लाहा, भाषण। मैं तो तोर सकल ल देख के जान डारे रहेंव बेटा टकला, तोला भाषण लिही कहिके। चला आघू म बोल के सुना। भाइयों और उनके बहनों, डोकरा बबा एवं डोकरी दाइयों, राम राम, जय जोहार। मोला खटियाच म देहू। ए साले टकला, का देबो तोर खटिया म रे? ए डूमर, मोर कहे के मतलब, मोला ना खटिया म वोट दहा, वोट। बहिनी किन ना, अगर मैं जीत गेंव ना, त मरघटिया म ना पूरा खाली हे तेमा ना जम्मो म पेड़ लगवाहां, ताकि ना तुंहर असन टूरी टूरा मन ला ना मिलत बन जावय। माँ कसम टकला भाई, तैच जीतबे, हमर कोती के वोट हे ना, पूरा तोरेच कोती जाही। खटिया साहब जिंदाबाद। ले बेटा टकला, तोर भाषण ह ना बढ़िया हवय, अउ 15 अगस्त तक ना अउ बने तैयारी कर ले रहिबे, ओहू दिन ना तोला इसने सुनाना हे। ले जा अपन जगह म भी। सर, सर, मैं ह ना समाचार बोलहूँ, समाचार। हव, हव, ले तहू आगू म आके बता तोर समाचार ल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं फूलमती के डौका, आप मन के स्वागत हे फेंकू न्यूज म। ए ओ ललिता, तोर बारी म पपीता। ए ओ ललिता, तोर बारी। बहिनी के नया नया खबर आए हे हमर फेंकू न्यूज म। ललिता के जम्मो बारी के पपीता ह सब बोहा गे बाढ़ म। एक नंबर करिया बेटा, एक नंबर। तोर समाचार बहुत बढ़िया हे। जाके अपन जगह म बइठ जा। सर, मोर समाचार तोर बढ़िया लगिस ना, त मोला 15 अगस्त तक दिन ना एक मुठा अकतिहा बूंदी देबे। हव, हव, जेतना बूंदी बचही ना, तेतना तें ला लेबे। ले अभी जा अपन जगह म बइठ जा। संगवारी हो, हमन के तो 15 अगस्त तक तैयारी